जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखा, मोर आँख से आंसू आत हे, प्याज ला मैं छिलत छिलत कुछ स्पेशल बनात हव अपन फैमिली, अम्मा मन के लिए। त मैं बनात हव अंडा रोल, वो भी विदाउट मैदा के, गेहूं आटा के बनात हव अंडा रोल। अउ मैं अउ मोर बहिनी करके बनात हव, दोनों कोई मस्त मस्ती मजाक करत करत। त मैं इंसु के मैं फोड़ दे, मैं देखा। ओकर बाद दोनों कोई बनात रहे रोटी ल मस्त अच्छा से, दोनों पल्ला अच्छा से सेक के अंडा ल ओमा डाल दें पूरा। ओकर बाद देखा, ओला मस्त अच्छा से सेका गे अंडा भी ह। ओकर बाद ओमा मस्त किसान के केचप डाले हवं। किसान के केचप डाल के जो जो मोर करा रहिस हे, प्याज, मिर्ची, धनिया, चाट मसाला, गरम मसाला, सब चीज ला डाले हवं। अउ केचप मैं बहुत अच्छा से डालथंव, बहुत सारा। ओकर बाद अंडा रोल बन गे, मैं बहुत थक गे। ओकर बाद सब कोई ला देन, सब कोई बहुत ज्यादा तारीफ करिस। अम्मा ला बहुत पसंद आइस, नोनी मन ला भी, आनू के पापा मन ला, सब कोई ला बहुत पसंद आइस। त मिलथन नेक्स्ट ब्लॉग मा। नया मोर चैनल सब्सक्राइब कर दव, वीडियो लाइक कर दव।